प्रभु असां सां गॾु आहिनि। जेके सदायल आहिनि उन्हनि जे लाइ छा? यहूदी ऐं छा यूनानी ऐं उन जे क़रीब जेके आहिनि, परमेश्वर जी समर्थ, जेकी परमेश्वर जो ज्ञान, छो त प्रभु उन सां आहे। उहो मूर्खता चवंदा आहिनि। जंहिंमहिल माण्हू खे ज्ञान मिली वेंदो आहे त ज्ञानवान आहिनि जेके प्रभु उहो चए थो निर्बलता खां हटाए छॾियो। माण्हुनि जो जेको बल आहे उहो निर्बल आहे, ऐं जंहिंजे करे मां पंहिंजी कमज़ोरियुनि सां निर्बल आहियां ऐं मूंखे ख़बर आहे असांजी कमियुनि जी जेकी ॻाल्हि आहे मार्फत कमु कंदियूं आहिनि। जाम सुठी ॻाल्हि आहे। उन हिसाब सां असां महान कमु करे सघंदा आहियूं। हिकु सुठी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाए थी, असांखे इहो करिणो आहे त असां पंहिंजी हालतुनि खां, उहो सभु केरु हुया जंहिंजे ॻाल्हि में ॿुधायूं था, जंहिंमहिल प्रभु उनखे चई, प्रार्थना कई, जेके उन्हनि जे चैनल ॾिसी करे चेलनि सां गॾु उहो सभु कई, ऐं उनखे चई त तव्हांखे टपो ई इहो करणी आहे। जेके क़िस्म जा माण्हू आहिनि उन्हनि खे मिलाइणो आहे। उन मोकिलियो हुयो उन्हनि खे सलाहकार कमु करण लाइ, ऐं उहो चई मदद करण लाइ तव्हांखे इहो करिणो आहे। 12 ॿुधनि वारा जेका सलाचक आहिनि उहो तव्हांखे जीवन लाइ सक्रिय कंदा ऐं उहो मिलंदो। महिरबानी तव्हांजी प्रभु उन्हनि खे मोकिलण लाइ 12 माण्हुनि खे जेके सलाचक आहिनि ऐं उहो सभु कमु कंदा आहिनि। जेके उन्हनि मां सभु कुझु हुया उहो परीक्षण करण पिया कि तव्हांखे छा मिले। उहो साक्षीदार हुया ऐं उहो मनोविजित करण वारा सलाहकार सां गॾु रही करे अधिकार उमेदुनि सां गॾु उहो करे पिया, ऐं उहो चवनि पिया त तव्हांखे छा करिणो आहे, ऐं इन ते करे तव्हां संकल्पना उहो सरल आसानी सां तव्हां करे सघंदा आहियो जंहिंजे बारे में तव्हांखे सोचणो आहे। सेमन पीटर्स भावनात्मक तौर सां ॾाढो अस्थिर हूंदो हुयो ऐं गरम मिज़ाज वारो हूंदो हुयो। उनखे ख़बर हुई त जेके ॻाल्हि आहिनि, 2 भाउर याकूब ऐं यूहन्ना, जंहिंजे करे उन सां ख़बर पई कंपनी हिते वधी वई आहे, ऐं उनखे ख़बर हुई त जॾहिं हुनजो पुटु ईंदो त तव्हांखे ख़बर पवंदी। उहो तमामु हौसले वारो पक रखियलु हुयो, ऐं असांजी कर्तव्य आहे त असां हुनखे ॿुधूं। ऐं जेकी ॻाल्हि आहे उहो कारोबार हिते हूंदो हुयो, ऐं जेको उनजो पुटु हुयो याकूब, उनखे ॾाढी सुठी कमज़ोरियूं हुयूं ऐं मूल्यवान हुयूं। उन जे उमेद ते उहो सभु करे सघंदो हुयो। असमान क्षमता, क़ाबिलियत जे करे उहो हमेशा खुशहालता सां गॾु रहंदो हुयो ऐं काफ़ी लोकप्रिय हूंदो हुयो। उच्च प्रतीक, महाकांक्षी ऐं ज़िम्मेदार आहे। ऐं उहो चए थो जेको तव्हां हुनखे करे सघंदा आहियो ऐं क़ाबू कंदव, बाक़ी सॼी सवाख्यात्मक आहे जेके यीशु असांखे शुभकामनाऊं ॾिनियूं आहिनि उन सां गॾु संसार में। उहो जेके माण्हू वॾा कम कंदा आहिनि, प्रभु हुन सां गॾु हमेशा हूंदो आहे ऐं ॻोल्हींदो आहे जेके उहो करे सघंदा आहिनि। वाह, इहो ॾाढो अद्भुत आहे। प्रभु जी सामर्थ्य थियणु निर्बलता मां। 2 कुरिन्थियंस 12:9 में पौलुस खे काई ॻाल्हि परेशान पई करे, उहो हुनखे शरीर जो कंडो चई। उहो शायदि अधीरता थी सघे उन सां गॾु। अॼु सुबुह जो मां निपटा पई, उहो शायदि हिते अचण खां पहिरियों मन में संघर्ष थियो हो। इहो असांजे शरीर में निर्बलता में वास कंदो आहे ऐं उहो कमज़ोर ठाहींदो आहे। प्रभु असांखे चई तव्हां सां गॾु आहे, ऐं उहो हिन करे तव्हांजे आत्मिक रूप ते अॻियां वधंदो आहे, ऐं उहो चवंदो आहे त तव्हां इहो सभु कयो ऐं उनखे महसूसु कयो जेको तव्हांखे करिणो आहे। जंहिंमहिल तव्हां हुनखे छॾंदव, पौलुस जे शरीर में हिकु कंडो हुयो जेके सभिनीनि जे शरीर में हूंदो आहे, ऐं हुनखे हटाइण लाइ असां प्रभु सां गॾु हूंदा आहियूं। अॼु सुबुह जो इन तरीक़े सां अधूरी थी वियसि, महसूसु कयो। मां चाहींदी आहियां त ॿिए खे नकारात्मक वीचार सां मुंहिंजी लड़ाई कोन थिए। मां चाहींदी आहियां त कंहिंजे बारे में मुंहिंजे मन में काई बुरी ॻाल्हि न अचे, शक पैदा न थिए, ऐं मां चवंदी आहियां त मुंहिंजी ख़्वाहिश आहे कि इहो हमेशह ख़्यालु रहे
कि मूंखे प्यारु करिणो आहे ऐं ख़ूबसूरत हुजण ते मूंखे इहो करिणो आहे त मुंहिंजी आत्मविश्वास जी ज़रूरत आहे। मूंखे हाणे बि ग़लति ॻाल्हियुनि सां ऐं वीचारनि सां त्यागणो पवंदो आहे, छाकाणि त इहो चुनाव आहे मुंहिंजे अंदरि ऐं मां उहो कंदी आहियां। जेके वीचार मूंसां जुड़ियल आहिनि ऐं मूंखे पैदा कंदा आहिनि ग़लति ॻाल्हियूं, मां हुननि सां लड़ंदी आहियां अॼु बि। ऐं अचरज जी ॻाल्हि इहा आहे, मां पंहिंजे कार्यालय में वञी करे 2 या 3 दफ़ा कलाक प्रभुअ सां गॾु गुज़ारींदी आहियां वेही करे। तव्हां ॾिसंदो हर रोज़ु मुंहिंजी इहा ई ॻाल्हि हूंदी आहे ऐं ख़बर अथव 35 साल थी विया इन ॻाल्हि खे। हिन करे इहो सभु थियो जंहिंमहिल हुन चूंडियईं। इन द्वारा मां प्रभु जे क़रीब पहुती आहियां। मूंखे प्रभु सां गॾु ॻाल्हाइणो पवंदो आहे। मूंखे सुञाणींदा आहिनि छाकाणि त मूंखे प्रभु सां गॾु आहियां। प्रभु मुंहिंजी मदद कई। तूं अगरि मुंहिंजी मदद न करे त मुंहिंजो छा थिए हा? मूंखे ख़बर कोन्हे तव्हां मूंखे छो चूंडियो आहे। असांखे मुक़ाम ते पहुचाइण लाइ जाम असां ईअं ई आहियूं, हैरानी थींदी। वाह, प्रभु जी स्तुति कयो। छा बढ़िया वक़्तु आहियां मां। हालेलुया। बहितर थींदो नम्रता सां चओ, प्रभु तव्हां बिना मां कुझु बि न आहियां। कुझु सही न आहे तव्हांजे बिना जेकी मुंहिंजे अंदरि हुजे। तव्हांजी बदौलत मूंखे सभु कुझु आहे, मां उहो ई कंदी आहियां। तव्हांजी महिमा मूंखे ॾेखारियो आहे त छा करिणो आहे ऐं प्रभुअ जे मुंहं सां तव्हां उहो ई प्यारु वठो जेके सभिनीनि खे मिलंदो। लॻभॻि हर हिकु प्रचारक जे जीवन में सार्वजनिक पतन आयो आहे। हुन खां अगरि तव्हां हिन जो कारण पुछंदव त तव्हांखे ईमानदारी सां ॿुधाईंदव हुन जे जीवन में कीअं मुक़ाम पहुतो ऐं उहो छा करनि पिया पंहिंजे जीवन में उहो सभु करण लाइ, ऐं तव्हां उहो न करे सघंदव। जंहिं पल असां सुठो सोचियो असांजी पतंग उॾावणु शुरू थी वई आहे। त पौलुस जी प्रार्थना जी जवाब छो न मिलियो? 3 दफ़ा प्रभु हिन निर्बलता खे मूंखां परे कई, मदद कई मूंखे हर पल ख़ूबसूरत थियण ते। जेकी सुठी ॻाल्हियूं आहिनि उन सां भरियल आहिनि। मदद कई हमेशा ॾिसी करे, सभिनीनि खां हमेशा प्रेम कई। ख़ैर, मां हमेशा प्यारु कंदी आहियां ऐं बहितर ठहण जी कोशिशि कंदी आहियां ऐं मां इहो करे सघंदी आहियां छाकाणि त मां प्रार्थना कंदी आहियां। मूंखे उमेदु आहे कि प्रभु मूंसां गॾु आहे जेसिताईं येशू गॾु आहे। ऐं पल खे चपके करे मां छिड़की करे उथंदी आहियां जो हुन वांगुरु ठही वियसि। प्रभु खे हिन ॻाल्हि जो दुख कोन थींदो आहे त उहो उन वांगुरु थो थिए, पर उहो चवंदो आहे तव्हां झटकाओ पिया, इन करे तव्हांजी ख़ूबसूरती आहे ऐं तव्हां हिते आहियो ऐं तव्हां इन जो मतिलबु था सम्झो। इन जो मतिलबु इहो ई आहे। 2 कुरिन्थियंस 12:9 ऐं उन जो चवणु आहे असांखे शायदि सॼो वचन पढ़णु खपे, वचन सतो। इन करे मां प्रकाशन जी वध्यता फुली कोन हुई छाकाणि त उन जे शरीर में उहो चुनाव हुयो। मूंखे इहो जाम वणंदो आहे। मूंखे मुको मारियो वियो हुयो। मां चयोमांसि इहो छा आहे? प्रभु पौलुस खे इस्तेमालु पियो करे अद्भुत तरीक़े सां, जाम अद्भुत तरीक़े सां। ऐं पौलुस खे ख़बर हुयसि कि उहो प्रभु जी तरफ़ां आहे। ऐं 1 कुरिन्थियंस 15 में उन्हनि चयो आहे जेको मां कयां थो प्रभु जी महर आहे। पर इंसान रुगो समृद्धि चाहींदो आहे। उन जी सफलता थी वञे त उहो हमेशा भुलिजी थो वञे कि उहो घटिजी वियो आहे। पर जाम ॻाल्हि आहे जंहिंमें तव्हांखे सिखणो आहे, जाम वधीक ध्यानु ॾियणो आहे ऐं फुलनि लॻंदा आहिनि कि तव्हांखे छा करिणो आहे। उहो समृद्धि सां गॾु अगली वेंदी आहे। जेकॾहिं तव्हां फिलिपिन्स 4 खे चङी तरह पढ़ंदव, रुगो वचन 13 खे कोन पढ़ंदव जेको तव्हांखे चवणो आहे मूंखे समर्थ थियण वारो माण्हू मसीह में जाम सुठा लॻंदा आहिनि, इहो पढ़ो ऐं तव्हां सिखो त वचन 11 में पौलुस खे छा मिलियो। मां संतोष करणु सिखी वियो आहियां। मां घटि मां घटि संतोष करणु सिखी वियो आहियां ऐं इहो लिखियलु आहे इन में। ऐं इहो सेखारे थो असांखे हालतुनि में संतोष करणु खपे, प्रभु ते भरोसो करणु खपे, छाकाणि त हाल फ़िलहाल त इहा ॻाल्हि आहे पर प्रभु ते विश्वास करणु असांखे अॻियां वधाईंदो आहे ऐं जीवन में असां उते पहुचंदा आहियूं जिते उहो चए थो असांखे पहुचणु खपे।
तव्हां मां कुझु माण्हू ॿियनि खां वधीक बहितर नमूने सां सम्झी वेंदा हूंदव जंहिंमहिल तव्हां हिते अची विया आहियो। उनखे हिन पंहिंजे दिलि में छापे छॾियो, छो त तव्हांखे ख़बर आहे तव्हांजे जीवन में इहा स्मृति वारो वक़्तु ईंदो ऐं उन तरीक़े सां पौलुस चवंदो आहे त तव्हांखे संतोष करणु खपे ऐं सिखणु खपे। जेकी बि ॻाल्हि आहे अॻियां वधो ऐं चओ ऐं उहो करे सघो। हिन हिसाब सां मुक़ाम ते पहुची वेंदा। मसीह में हुजण ते तव्हांखे मसीह सां गॾु ख़बर पवंदी असांजी जेकी हालत कुझु बि आहे असां कोन मरंदासीं। पौलुस चयईं त असांखे इहो सिखणो आहे ऐं 3 दफ़ा उन जो पुकारियो वियो, उनखे जवाबु न मिलियो। वचन 7 में ॿाहिरि इहो ई लिखियलु आहे त तव्हांखे छा करिणो आहे। हुनजी प्रकाशन विधी हुई ऐं उहो ख़बर पई त शरीर में छा आहे ऐं हुनजो चुनाव थियो। मां विसरी वियमि, मूंखे कुझु चवणो हुयो। इन तरीक़े सां ख़बर अथव जेके पंहिंजे पाण में इहो मन में स्मृति कंदा आहिनि उनखे ॿुधणु ईंदो आहे पंहिंजे अंदरां मां। उहो स्मृति पंहिंजे जीवन में कीअं था करे सघनि ऐं उहो कंदा। ॿियनि खां ॿुधण जे तरीक़े सां भुलिजी न वञो। पंहिंजे तरीक़े ऐं अहमियत सां तव्हां उहो करे सघंदा आहियो जेको व्यवहार कंदा आहियो तव्हां साम्हूं। तव्हां ॿियनि खे नीचो ॾेखारणु शुरू कंदा आहियो। तव्हां सम्झंदा आहियो कि उहो चरियो आहे, मूर्ख आहे, उनखे सम्झ में नथो अचेसि। असली ॻाल्हि इहा आहे त तव्हां ईअं छो था कयो, ईअं छो आहिनि, ईअं छो कयो, इहो मूं वांगुरु छो आहे। तव्हां उहो कयो जेको प्रभु तव्हांखे करण लाइ चए थो। उनजी महिर तव्हांजे मथां आहे। मां ॻाए नथी सघां, इहो मुंहिंजो दोष न आहे। मूंखे कोई साज़ वॼाइण न ईंदा आहिनि, मूंखे ख़बर न आहे। पर असांखे अलॻि अलॻि वरदान मिलियल आहिनि इन जीवन में, उन जो इस्तेमालु करणु असांखे खपे। बुरी ॻाल्हियूं न ॾिसो, जलन न कयो, ईर्ष्या पैदा न कयो, आसे पासे में माण्हू जेके वेठा आहिनि उन्हनि जी तुलना न कयो। उहो पंहिंजे जीवन में चए थो। वचन 8 में तव्हांखे चवणो आहे त तव्हांखे छा करिणो आहे पंहिंजे जीवन में। प्रभु चई तूं वचन 9 जी महिर ॾिस ऐं उनजो अनुग्रह कर। तव्हांजे जीवन में छा आहे उनखे खटी करे तूं अॻियां वध। उहे जेकी निर्बलता में सिद्धांत आहिनि उहो तूं हटाए छॾ। मूं ते विश्वास कर। जॾहिं मां तुंहिंजे मथां आहियां ऐं उहो मां जेको खोलींदसि त तुंहिंजे लाइ द्वार हूंदो। मूंखे विश्वास आहे जॾहिं मां पंहिंजो वात खोलींदी आहियां प्रभु जी समर्थ मुंहिंजे वात मां प्रकट थींदी आहे। तव्हां ॿुधो हूंदो मूंखे मुंहिंजी आवाज़ पसंदि कोन्हे, छो त मुंहिंजी वाणी में उहो मिठास कोन्हे। हाणे बि कोन्हे को। अगरि तव्हां पुछंदव मूंखे किशोर अवस्था में अगरि मां छा कंदी हुअसि, कहिड़ी ॻाल्हि पसंदि हुई पंहिंजे जीवन में, त मां हिकदमि इहा ॻाल्हि चवंदी हुयसि। मुंहिंजी आवाज़ मूंखे पसंदि न हुई पंहिंजो ॿुधणु जंहिंमहिल मां पंहिंजो मुंहुं खोलींदी हुयसि। मूंखे न वणंदो आहे जंहिंमहिल माण्हू उथी करे हली वेंदा हुया। मां किथे बि वेंदी हुयसि उते मां पकड़जी वेंदी हुयसि। उहो आवाज़ ख़ैर मां फ़ोन न कयो हुयो, पर प्रभु ॼाणींदा हुया कि मुंहिंजी आवाज़ में छा आहे। माई थी करे बि प्रभु सां गॾु तव्हां सभु कुझु करे सघंदा आहियो। कॾहिं कॾहिं मां सोचींदी आहियां मुंहिंजी आवाज़ केॾी मिठी कोन्हे, इन करे शायदि मर्दनि खे मूंखे ख़बर आहे कि तव्हां मुंहिंजे मज़ेदार किस्सनि ॿुधंदा आहियो। हिकु दफ़ो असां शिकागो विया हुआसीं सभा में ऐं उते गाॾी पार्किंग में हिकु बंदो मोटरसाइकिल ते हुते आयो। शरीर गोदल पियो हुयसि, लंबी पोनीटेल हुयसि, बिना ॿार जी बुशट, लेदर जे कपिड़े ते ज़ंजीर लटकल हुयसि। हुन मूंखे सुञाणे वरितो। जीअं मां वैन मां निकितसि त हुन चयईं भेण मायर। मूंखे हिकु मज़ेदार किस्सो ॿुधाइणो आहे। हुन चयईं मां रेडियो ते 6 महीननि खां तव्हांखे ॿुधां पियो, मूंखे ख़बर न हुई कि तव्हां हिकु ज़ाइफ़ा आहियो। हुननि चयईं कॾहिं बि कंहिं ज़ाइफ़ा खे मूंखे सेखारणु कोन पियो आहे, पर तव्हांखे हिकु ज़ाइफ़ा आहियो ऐं मां तव्हांखे ॿुधंदो आहियां। 6 महीननि ताईं ॿुधियो आहे। तव्हांजी माफ़त ॿुधी करे मां पंहिंजे पाण खे सुधारियो आहे।
जेके ॻाल्हियूं तव्हांखे पंहिंजे बारे में कोन थी वणनि तव्हां उन सां ख़ुशि थियो ऐं प्रभु खे ख़बर आहे त तव्हां कीअं अॻियां वधंदव ऐं उहो तव्हांजी पसंदि खे ॿिए पसंदि में कीअं हटाईंदो। इन करे तव्हांखे सोचणो आहे। ख़बर अथव अॼु तव्हांखे छा करिणो आहे। प्रभु असां सौंपे छॾियो आहे। ईअं करणु सही आहे, पर मां चाहियां थी त तव्हां ॿियो कुझु कयो। जेको कोन कयो आहे उहो करे छॾियो। अॼु इन सभागृह में तव्हां अची विया आहियो। पंहिंजे हथ सां प्रभु खे मथे प्रार्थना करे ऐं चओ त तव्हां उहो सभु कुझु हुनखे सौंपे छॾियो आहे जेको अॼु ताईं तव्हां न सौंपियो हुजे। मां इन लाइ दुखी कोन थींदमि, मां इन लाइ निराश कोन थींदमि। मूंखे मटाए छॾियो। मां पंहिंजी इच्छाउनि मां पूरी न थींदसि। मां तव्हांखे वरदान ॾिनो आहे ऐं तव्हां मूंखे मिटाए छॾियो। मां हिते आहियां। तव्हांखे जाम हैरानी थींदव इहो ॾिसी करे। प्रभु तव्हांजो इस्तेमालु थो करे। तॾहिं हुनखे ख़बर पई उहे ॻाल्हियूं जेके तव्हांखे निपटणियूं आहिनि ऐं उनखे मददगार जी ज़रूरत आहे। मूंसां गॾु प्रभु हिते आया आहिनि। बहस कंदा आहिनि, क्रोधित थी वेंदा आहिनि, प्रभु जी बात न ॿुधंदा आहियूं, असां ईअं कंदा आहियूं। प्रभु खे ख़बर आहे सभु जेको तव्हांखे करिणो आहे। दाऊद खे रोज़ उहो चयोईं, छो प्रभु ईअं व्यवहार थो करे, छो तव्हां सां गॾु ईअं थो हले। तव्हां इहो सोचियो त उनखे ख़बर आहे उहो नंढो ॿारु न आहे। तव्हांखे अॻियां वधणो आहे। तव्हां वॾा थियो, उहो तव्हांजे लाइ सभु कुझु थो करे। तव्हां अॻियां त वधो। परिवार में जेकी ॻाल्हि आहे, उपेक्षा आहे, तव्हां उनखे ॾिसंदव। उन नमूने सां तव्हांखे अॻियां वधणो आहे ऐं उहो समझौतो करिणो आहे, धर्म थियणो आहे, उहो धर्म जी रक्षा करणी आहे। प्रभु सां गॾु रहो हमेशा हमेशा। सचो रिश्तो ठाहियो हुन सां। मूंखे ख़बर आहे प्रभु प्यारु कंदो आहे सभिनीनि खे। मां इहो सम्झी वई आहियां। तव्हांखे सम्झणो आहे। हिकु कमु कयो, मां पंहिंजे जीवन में केॾी बि समस्याउनि सां लड़ी न सघंदी हुयसि, पर मां संबंध जोड़े छॾियो उन यीशु सां जेको मुंहिंजे लाइ सभु कुझु आहे। तव्हांजे जीवन में इहो सभु बदिलजी वेंदो अगरि तव्हां ॾिसी करे उनखां कुझु सिखंदव। ऐं मां उनखे नकारियो हुयो छाकाणि त मुंहिंजे जीवन में अहिड़ी समस्या हुई, पर शैतान खे मां चई छॾियो कि प्रभु मूंसां गॾु आहे। मां प्रभु सां जाम प्यारु कंदी आहियां, जाम प्यारु कंदी आहियां। प्रभु जी कमी आयो। जॾहिं शैतान चवंदो आहे कि तव्हां कुझु कोन कयो आहे, उनजो धन्यवाद कयो छाकाणि त प्रभु चूंडियो आहे तव्हांजे लाइ। मां हिकु ॻाल्हि चवंदमि जेको तव्हांखे यादि रहंदो। जेकॾहिं असां पंहिंजी सामर्थ, कला ऐं प्रभु जी ॾिनल क़ाबिलियत सां प्रभावित कोन थियूं त असांखे पंहिंजी असमर्था ऐं कमज़ोरियुनि सां निराश थियणु न घुरिजे। हिन करे घड़ी घड़ी थी चवां, तव्हां हिकु दफ़े में न सम्झी सघंदा आहियो। जे असां प्रभावित कोन था थियूं, जेको असां कोन था कयूं, हुन खां असांखे निराश न थियणु घुरिजे। पौलुस चयोईं, जेको मां आहियां सो आहियां। प्रभु जी महिर आहे सो आहे। उनजी निराश कोन थियो। मूंखे इहो जाम पसंदि आहे जंहिं महिल चईं पंहिंजे बारे में वेही करे अची, अगरि तव्हां करे सघंदा आहियो 5 ॻाल्हियूं जेके मज़ेदार आहिनि, उहो आहे तव्हांखे करणियूं आहिनि। तव्हां ॿुधी करे उहो कयो। मूंखे इहो वणंदो आहे। इहो सभु कयो। मूंखे विश्वास आहे ऐं मां उहो विश्वास पूरो कंदसि छाकाणि त मां पंहिंजे पाण खे सौंपे छॾियो आहे। उन कुझु समस्या आहे, पर उन चईं मां कमज़ोर आहियां, पर आहियां तव्हांजे साम्हूं आहियां। उहो मां करे सघंदो आहियां ऐं तव्हां मुंहिंजी मदद कंदा। इन करे मां हिते आयो आहियां ऐं तव्हां मुंहिंजी ॻाल्हियूं ॿुधंदव। प्रभु चईं त मां तुंहिंजी ॿुधी ऐं तुंहिंजी ॻाल्हियूं सम्झी। छा हिते कोई वेठो आहे जेकी मुंहिंजी ॻाल्हियूं सम्झे थो? यीशु पतरस खे जॾहिं पंहिंजे चेले जे रूप में चूंडे थो, हुनखे ख़बर हुई त उहो हुन सां मुकरजी वेंदो ऐं हुनखे पंहिंजी क़रीबी चेलनि ठाहिण लाइ उनखे उहो सभु करिणो पवंदो। जो पहिरें शाऊला हुयो कसीलियो में, उन छो इहो जोरीअ कई ऐं हुनखे ॻोल्हियईं? प्रभु उनखे छो चूंडियईं ऐं उनखे उहा दिशा में आणियईं जेको उनखे वरदान मिलियल हुयो। ऐं उहो वरदान उनजे महिमा में इन करे भरियल हुयो छाकाणि त उहो धर्म सां भरियल हुयो, जंहिंजे करे जेके वरदान उनखे मिलिया हुया उहो प्रभु उनखे पंहिंजी महिमा जे लाइ ॾिना हुया ऐं उहो हुन सां भरियल हुयो। धर्म जे करे प्रभु उनखे चूंडियो हुयो छो त प्रभु खे उन सां वॾा वॾा कम कराइणा हुया, जाम वॾा कम, जंहिंजे करे प्रभु उनखे उहो शुरूआत ॾिनई ऐं चयईं त तूं इहो कंदे।
पॉलस कॾहिं इहो विसरी कोन सकियो। प्रभु जी मेहर जे बारे में सभिनीनि खां वधीक उन जी लिखियो आहे ऐं उन चई त उनखे ख़बर आहे प्रभु जी मेहर उन जे मथां कीअं थी। मूंखे ख़बर आहे, मूंखे ख़बर आहे, मूंखे ख़बर आहे, मुंहिंजी काई बि ॻाल्हि ऐं योग्यता प्रभु खे ख़बर आहे। उन मूंखे छो चूंडियो आहे। हर रूप में जेको उहो चए थो, जेकी वधीक क़ाबिल हुयसि करण में, उन मूंखे ॾिनी आहे ऐं उहो व्यक्तिगत मां हमेशह कंदसि ऐं इन क़ाबिल ठाही। मुंहिंजी आवाज़ सॼी दुनिया में गूंजे इहो ख़बर हुई, पर उहा आवाज़ हिकु जाइफ़ा जी हुजे जेकी प्रचारक आहे सॼी दुनिया में, ऐं उहा ॿी के न माई कोन्हे जेके पंहिंजी आवाज़ न वणे। पर सच इहो आहे कि कोई फ़र्क़ु नथो पए, छो त इहो ॼाणण लाइ कुझु अगरि प्रभु चाहे थो हुनखे ॾिसी करे असां हेठां मथां आंगुर दॿाइणी पवंदव। मां इहो सम्झी वई आहियां, संसार मूंखे कॾहिं बि न सम्झंदो। हिन करे मां हाणे हुनखे सम्झाइण छॾे ॾिनो। संसार तव्हांखे कोन सम्झंदो, कीअं सम्झे? छो त इहो परमेश्वर जो आहे ऐं उहो उन्हनि खे करिणो आहे जेको चए थो। त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे, तव्हांखे कीअं सुञाणे सघंदो? प्रभु जे बिना तव्हां कीअं करे सघंदव हे सभु? ऑस्टिन परिवार वारा बि कीअं सेवादारी करे सघंदा आहिनि? ऐं राष्ट्रपति प्रधानमंत्री कीअं शामिल थी सघंदा आहिनि इन ॻाल्हियुनि में, ऐं उहो चवंदा आहिनि ॾिसो उहे राष्ट्रपति सां मिलनि था। तव्हां इहो सभु कीअं था करे सघो? मूंखे हिकु ॻाल्हि ॿुधायो। मूंखे हिन ॻाल्हि जो कोई अंदाज़ो कोन हो। हिन सेवादारी खे अॻियां वधाइण लाइ हर महीने ख़र्च जो बंदोबस्तु कयो ऐं थोरो अंदाज़ो लॻायो, न शयूं करे उनखे ॾिनी। न, मां नींदी जाम कोन कंदी आहियां। मूंखे ख़बर कोन्हे कीअं कबो आहे, तॾहिं बि हर महीने, हर साल, साल दर साल, हर महीने, हर साल, हर महीने 35 सालनि ताईं मां इहो सभु कयो। प्रभु जी विश्वास योग्यता जे बदौलत असांजे अंदरि इहो हुयो। प्रभु गिरदनि खे चूंडियो हुयो, उनखे घुराई। हुनखे ख़बर हुई त उहो कायर आहे उहो हिकु ग़रीब परिवार सां आहे। उहो ॿुधाइण जी ज़रूरत कोन हूंदी हुयसि, ग़रीब आहियां, मां ग़रीब आहियां, मां ग़रीब आहियां। ऐं प्रभु उनखे ॾिसी करे चई तूं जाम प्यारो आहीं ॾिसो, अगरि असां इहो छॾे ॾियूं त असां छा न आहियूं, उहो असांजे अंदरि छा न आहे जेको हुन न आहे ॾिनो। अॼु हिन घर में केरु न आहे? कोई आहे हिते? मां तव्हांखे कुझु ॿुधायां थी, तव्हां सिखंदव, तव्हां पंहिंजे पाण में कुझु न आहियो प्रभुअ जे बिना। मूंखे प्यारो लॻंदो आहे जोसेफ लाइ ऐं जेके हुन भाउ जे लाइ नफ़रत कई, एतिरी नफ़रत कई, पर प्रभु हुन सां गॾु हुया। पर प्रभु हुन सां गॾु हुया। जंहिंमहिल प्रभु हुनखे चई त तूं कंहिंजे छाए लाइ चई रहियो आहे, ऐं हुनखे चई त तूं इहो छा थो करे? ख़बर अथव मोज़स उनखे ॾिसनि पिया सभु ॼणा, ऐं उहो मरी वियो आहे। उन चई त ॾिसो इहो छा थियो, उहो मरी वियो आहे। ख़बर अथव मूंखे इहो जाम प्यारो लॻंदो आहे जेको यूहन्ना 1 में लिखियलु आहे, मां तोसां गॾु आहियां, हमेशह मां तोसां गॾु रहंदसि, जीअं मां मोज़स सां गॾु हुया। उनखे तुंहिंजे वांगुरु ठहण जी काई ज़रूरत न आहे, मां तोसां गॾु आहियां ऐं हमेशह रहंदसि। ऐं हुन चई ठीकु आहे, मां सम्झी वियसि, प्रभु मूंसां गॾु आहे त मां उहो सभु कुझु करे सघंदो आहियां जेको मूंखे करिणो आहे मुंहिंजे जीवन में। उहो मूंसां गॾु आहे त मूंखे काई चिंता न आहे, उहो मुंहिंजे लाइ आहे। ख़ैर, मां वरी हिकु दफ़ो इन मुद्दे ते रोशनी विझण थी चाहियां कि अगरि असां पंहिंजे बल, कला ऐं प्रभु जी ॾिनल क़ाबिलियत ते प्रभावित कोन था थियूं त कमज़ोरियूं ऐं अक्षमता असांजे अंदरि निराशा कंदी। इन जे बारे में हिकु दफ़ो सोचियो, मां तव्हांखे ॿुधायां थी पंहिंजे रिश्तनि जे बारे में। रवैयो तव्हांखे रखिणो आहे पंहिंजे साम्हूं।
तव्हां खे शायद ख़बर कान्हे तव्हां जॉयस मेयर मिनिस्ट्री लाइ केतिरा महत्वपूर्ण आहियो। असां तव्हांजी क़दर कयूं था ऐं पंहिंजे दोस्तनि ऐं भागीदारनि खे धन्यवाद करियूं था जंहिंजे करे दुनिया भर में सेवा करणु मुमकिन थियो आहे। असां मिली करे बुखियनि खे खाराईंदा आहियूं, ग़रीबनि खे कपड़ा ॾींदा आहियूं ऐं देश खे हिकु शुभ संदेश ॾेई रहिया आहियूं। महिरबानी करे अॼु ई jmmindia.org ते असां खां संपर्क कयो। प्रार्थना जे लाइ, विनती करण जे लाइ, असांजे संसाधनों जे बारे में ऐं वैदिक ख़बर वास्ते, जॉयस जी सभाउनि जो वक़्तु ॾिसण वास्ते, असांजा भागीदार ठहण वास्ते, जीअं असीं सॼी दुनिया में मसीहा जो प्रेम विरायूं। हाणे ॾिठल प्रोग्राम जा प्रायोजक हुया जॉयस मायर मिनिस्ट्रीज़ जा दोस्त ऐं भागीदार।